आई भैया एगो छोटा कलाकार जेकर नाम उल्टेन पटेल बा रउआ लगन के विचारधारा के हिसाब से गावे जाते रहे। जेकर नाम बा आधा पेट खियावत रह आधा पेट खइबा। ये कलयुग में भैया सब लोग जानता कि जाए के बा, लेकिन वो बात के भुला गई बा। लोग जानता कि हम जवान रहे में बुढ़ाए में ना बाप मतारी के सेवा से सब लोग बढ़ता, लेकिन बाप मतारी वो भगवान से बिगड़ के उहाँ लगन के रुकबा। यही पर ही भजन बा जौन रो लगन के हम सुनावे जाता नहीं। जौन भी त्रुटि होखे रो लगन क्षमा करे में भजन सुन के रो लगन जरूर ये भजन के लाभ उठाए में बाप मतारी के मान सम्मान बढ़ाए में। ये कह के हमारा से रोलन के विनती बा अपील बा कि बाप मतारी के सेवा रो लगन करी। आधा पेट खियावा तारा आधा पेट खियावा तारा आधा पेट खइबा। हमरा लाख बबुआ एक दिन तुम बुढ़ैबा। हमरा लाख बबुआ एक दिन तुम बुढ़ैबा। आधा पेट खियावा तारा आधा पेट खइबा। आधा पेट खियावा आधा पेट खइबा। हमरा लाख बबुआ एक दिन तू बुढ़ैबा। हमरा लाख बबुआ एक दिन तू बुढ़ैबा। काटी काटी तोहके खिलवनी